जख्मी भैया के लाइन बा कैसे एकदम आओ आओ हर की गइल परदेस में राजा जी एगो बात हमरा जितना भी बड़ भैया बानी आज कितना भी भोजपुरी के गायिका लोग आ रहल बानी ओकरा से बढ़ के ही दीपिका ओझा है तो जौन भरत शर्मा जी पियवा सिवान से गा दिहलन ओकरा बाद अगर लड़की में केहू गावे वाली होई नो दीपिका ओझा बाड़ी हम चाहब कि पियवा सिवान से गाओ ओकरा बाद दफड़ा गई अरुरा सब सुनी आवाज पर ध्यान दी अच्छा लगे तो इनका के आशीर्वाद ताली से चाहे रुपया से फायर कम करे के जय हो जय हो जय हो आई बस बस इतना कही तनी अभी में हमार बहुत हो गए एक साल यहाँ के हमारा गोलू जी के एगो अलग ही रिश्ता बा बचपन से हमने के दोस्ती बहुत बहुत तगड़ा बा का जी सही बात बनो सही बात बनो आवा कैसे कहे आ कहे के बा कैसे आ कहे के बा हंगा कि नैन छुरी से कटारी हो गई नैन छुरी से कटारी हो गई कि नैन छुरी से कटारी हो गई हाय रूप की दुनिया पुजारी हो गई अरे पक्के हो जरिया में आके जब बस जाई तो बुझी हो कि प्रेम की बीमारी हो गई हेलो कहतरी एगो भौजाई अपना लहुरा देवर से कहतरी कैसे कहतरी तोरे कैसे बैठो कहत बड़ी कौना भाव कहतरी कि ए देवर जी कहीं अब हम घर में अकेले ही बानी एगो रौरे बानी त काहे ना हमार बात के रौरा तनी सुन ली औ कहतरी कैसे कैसे कहत बड़ी हो कौना भाव में कहत बड़ी अरे पियवा सिवान से अरे अनहार भइल आई देवर तनी देहिया पा डाली धरा जाई इधर है चटनी बना के खा लिया कहे के बा कैसे पियवा सिवान से हो पियवा सिवान से पियवा सिवान से धन भइल आई देवर ताली देहिया पा डाल दर जाई देवर ताली देहिया पा डाल दर जाई बाबा आहा दिया हो दिया वाह हाय देवर ताली देहिया औरू कह तरीका ओझा चाहे सोखा के सोझा बुलाएला ओझा चाहे सोखा के सोझा बुलाएला और कोई सन बीमारी हाथनी पत नहीं बा कोई सन बीमारी हाथनी पत और कह तरीका धीरे धीरे दिहता बहुत बहुत आशीर्वाद बड़े भैया धनंजय भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद अब कहे के बाद लड़का के पिताजी के तरफ से बहुत पुरस्कार बहुत बहुत मुकुंद भैया तो नहीं रहोगा खड़ा होके खड़ा के बगौना भाव में हो
आवा धीरे धीरे देता अरे जिया हो जिया धीरे हो धीरे धीरे देता धीरे धीरे देता कमरिया न पाई देवर तन देहिया पो डाल न जाई देवर तन देहिया पो डाल न जाई बहुत बहुत प्यार हमरे गोलू भाई की तरफ से